अरे का ये सखी असुरा से घूम के आ गइलू। कहां सैया कैसन आए हो? का कहिए सखी, हमार सैया तो पुलिस बारे हो, तहार सैया का बारे हो? अरे का कहिए सखी, हमार तो सैया नाच के नचनिया बारे हो। आपा सुनो तो सुनाबा। सुनबू त सुनय सखी हमरो बचनिया न हो नचनिया भैले न। सुनबू त सुनय सखी हमरो बचनिया न हो नचनिया भैले न। त सैया हमर ओढ़ के ओढ़निया न हो नचनिया भैले न। करे जा हमर पेन के झुलनिया नु हो नचनिया भैले न। तो सैया हमर ओढ़ के ओढ़निया नु हो नचनिया भैले न। वारिशनगर माँ सरस्वती रिकॉर्ड्स दिल्ली दिल्ली। ओठवा के लाली हमार नकी के नथुनिया नु हो झुलनिया पेन के न। ओठवा के लाली हमार नकी के नथुनिया नु हो झुलनिया पेन के न। तो सैया हमर ओढ़ के ओढ़निया नु हो नचनिया भैले न। करे जा हमर पेन के झुलनिया नु हो नचनिया भैले न। तो सैया हमर ओढ़ के ओढ़निया नु हो नचनिया भैले न। वारिशनगर माँ सरस्वती रिकॉर्ड्स दिल्ली दिल्ली। माटी में मिलैले बेटू छोटे जवनिया नु हो नचनिया भैले न। आधिया धीरतिया में उठ के भागले दलनिया नु हो नचनिया भैले न। तो सैया हमर ओढ़ के ओढ़निया नु हो नचनिया भैले न। करे जा हमर पेन के झुलनिया नु हो नचनिया भैले न। तो सैया हमर ओढ़ के ओढ़निया नु हो नचनिया भैले न। सुनबू त सुनय सखी हमरो बचनिया नु हो नचनिया भैले न। सुनबू त सुनय सखी हमरो कहानिया नु हो नचनिया भैले न। तो सैया हमर ओढ़ के ओढ़निया नु हो नचनिया भैले न। करे जा हमर पेन के झुलनिया नु हो नचनिया भैले न। तो सैया हमर ओढ़ के ओढ़निया नु हो नचनिया भैले न। तो सैया हमर पेन के झुलनिया नु हो नचनिया भैले न। जय तो का करबू।